एगो भजन गुरुजी हमारा मुंह से बड़ा पसंद कर ले आ चाहब कि एगो मुखड़ा एगो अंतरा आप सबको सुना दी। उम्मीद कर कि आप सबके अच्छा लगे। मनोज कि लक्ष्मण के गोदी में राख के रोवेले भगवान अइले ना हनुमान हई अखिया भरल लोर भोर हो ई तो जाई जान अइले ना हनुमान। गुरुजी राउर नाम में इतना शक्ति बा कि जहाँ आदमी धो दिलन अभी देखी रात चौकनी गावत रही जा मिंटू भैया आई रहे। अरे का प्रोग्राम राउर गुरुजी भले केहू कुछ भी होके राउर रउआ ऊपर अब की होली खातिर वो गाना रिकॉर्ड करनी है वो तो गा देते लेकिन चोरी छमाड़ी के जुग चला तो उठा के गाते हैं सब भैया कहे के बाद कि लक्ष्मण के गोदी में राख के रोवेले भगवान अइले ना हनुमान अइले ना हनुमान हई अखिया भरल लोर भोर होई तो जाई जान अइले ना हनुमान अइले ना भाई बिना कैसे घरवा हम जाई पूछे घरवा में सब लोग और माई भाई बिना कैसे घरवा हम जाई पूछे घरवा में सब लोग और माई बानर समाज कहे आ जाया जा पवन समाज मनु बाबा का कही बानर समाज कहे आ जाया जा पवन समाज अइले ना